శ్రీమాత మనకున్నటువంటి గురుగ్రహ దోషాలన్నీ పరిష్కరించబడటానికి మంచి స్తోత్రం నేర్చుకుందాం ఆ స్తోత్రమే శ్రీ గురుపాదుకా స్తోత్రం అండి శ్రీ ఆదిశంకరాచార్య శ్రీ గురుపాదుకా స్తోత్రం अनन्तसंसारसमुद्रतारानौकायिताभ्यां गुरुभक्तिदाभ्यां वैराग्यसाम्राज्यतपूजनाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां कवि वारासिनिसाकराभ्यां दौभाग्यदाभां बुधमालिकाभ्यां दूरीकृतानम्रविपततिभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां नताययोः श्रीपतितां समीयुः कदाचिदप्यासुदरिद्रवर्याः मुखाच वाचस्पतितां हिताभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां नालीकनिकासपदाहृताभ्यां नानाविमोहादिनिवारिकाभ्यां नमज्जनाभीष्टति प्रदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां नृपालिमौलीव्रजरत्नकान्ति सरिद्विहासकञ्जकाभ्यां नृपत्वदाभ्यां नतलोकसङ्कतेः नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां पापान्धकाराकपरम्पराभ्यां का तापत्रयाहीन्द्रकगीश्वराभ्यां जाढ्याब्दिशं शोषणबाडभाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां क्षमादिषट् का प्रदवैभवाभ्यां समाधिधनाव्रतदीक्षिताभ्यां रमादभाङ्ग्रीस्थिरभैत्तिदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां स्वाचापराणां नखिलेष्टदाभ्यां स्वाहा सहायाक्षुदुरन्तराभ्याम् स्वाताच्छभावप्रदपूजनाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां कामादिसर्पव्रजगारुडाभ्यां विवेकवैराग्यनिधिप्रधाभ्यां बोधप्रधाभ्यां नृतमुक्षदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपा पादुकाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां भव आचार्यदेवो भव ముందుగా మాతృ పితరులకు మనం ఎలాగూ వందనం చేస్తాము మనసులో దండం పెట్టుకుంటాము ఏ కార్యక్రమం అయినా కూడా అలాగే ఆచార్య వందనం గురువందనం కూడా మనం విధిగా చేయాలి అప్పుడే సర్వకార్య సిద్ధి కలుగుతుంది శ్రీ మాతృ నమ ఇటువంటి వీడియోలు ఏమైనా కావాలంటే మన ఛానల్ని లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి ఇంకా ఏమైనా కావాలి అని అంటే మన స్తోత్రాలు కానీ లేకపోతే ఇంకేమైనా మీకు డౌట్లు ఏమైనా ఉంటే నాకు తెలియచేయండి కామెంట్లో చే తెలియచేయండి లేదు ఇందులో ఏమైనా దోషాలు ఉంటే ఇంకా ఇంక ఇంకా బెటర్గా చేసుకోవాలంటే మీ సూచనలు కానీ సలహాలు కానీ నాకు కామెంట్లో తెలియచేయండి మాత్రే నమ